गुमसुम साल केह् हैन? गुमसुम साल ओह् हैन जिसलै केह् होए दा ऐ, समझ निं आंदा ऐ। प्रभु कुछ निं सुनदे, कुछ दिखाई निं दिंदा, कुछ बी मसूस निं होंदा। शतान गलांदा ऐ कि तुसां सनकी गे ओ, तुसां पर हर मुमकिन कोशिश होश आस्तै करदे ओ। मिगी लगदा ऐ इत्थै दे केई लोक उन्हां गुमसुम सालां च अटकी गे हन। वचन 2, यहोवा मिगी आखेआ, "दर्शन दी गल्ल लिखी देओ, बल्कि पट्टियावां पर साफ-साफ लिखी देओ कि दौड़दे होए बी ओह् अराम तो पढ़ी जान।" ओह् गलाए करदे हन, "ते करो कि अपनी जिंदगी आस्तै पाए नजरिये गी कन्नै प्रभु जेह्ड़ा वचन तुसें गी गलाए करदे हन, प्रभु दे वचनां च जेह्ड़ी प्रतिज्ञावां तुं'दे गी मिलियां हन, ते तय करो कि तुसां उन्हां गी अपने-अपने सामने रखगे, जित्थै उन्हां गी तुसां केई बारी कन्नै फौरन दिक्खी सकगे।" कि'यां कि दुनिया च इन्ना कुछ होंदा जाया करदा ऐ, कन्नै ढेर सारियां गल्लां जेह्ड़ियां दुश्मन दे खेमे तो आए दियां न, जेह्ड़ी साढ़े दमाग च औंदियां हन, प्रभु दे वचन दे खलाफ एहो जेह् हालात बी आंग कि जे अस प्रभु दे नजरिये गी अपने अग्गें निं रक्खेआ, तां असां उन्हां गी भुल्ली सकदे हन। तुं'दे जीवन च घट्ट तो घट्ट इक मकसद, इक ख्वाब कन्नै इक नजरिया तां होना चाहिदा ऐ। हर इक गी पूरे समें सेवकाई करने दा बुलावा तां निं आंदा, पर उप्पर उट्ठने दा बुलावा आंदा ऐ। सारेआं गी बदलने दा बुलावा ऐ, चलदे रैह्ने दा ऐ। शायद तुसें सिर्फ कर्ज तो फ्री होना चांह्दे ओ, शायद तुं'दा नजरिया अपने च बदलाव दिक्खने दा होए, आपूं च एहो जेही केई गल्लां पाइयां होन जेह्ड़ी प्रभु दे वचन गी निं मनदी, कन्नै तुसां उन्हां गी बदलना चांह्दे ओ। शायद तुसां काफी गुस्से आह्ले, बदमिजाज मनुक्ख ओ, कन्नै तुं'दा नजरिया शांत कन्नै आनंद दा ऐ, कन्नै जीवन दे मजे लैने आस्तै शायद तुसां हीरो जां हीरोइन बनना चांह्दे ओ, शायद तुसां इक सिंगर बनना चांह्दे ओ जां इक प्रचारक बनना चांह्दे ओ जां फिर कोई इक मिशनरी बनना चाहे, तां खैर, ओह् जेह्ड़ा कुछ बी होए, उम्मीद ऐ कि तुं'दे अल ओहो जेहा कोई मकसद होए जीवन दा, कन्नै तुसां गी ओह् नजरिया अग्गें रक्खना, कि'यां कि शतान ख्वाब चुरांदा ऐ। ओह् हमेशा साढ़े ख्वाबां तो दूर करदा ऐ, जां कुछ उस जिन्ना ही बुरा करदा ऐ, वक्त तो पैह्ला ही पैदा करना, उसगी आपूं जन्म देने दी कोशिश करना, प्रभु दा इंतजार करने कन्नै उं'दे मताबिक चीजां करन दे बजाए। किन्ने लोक मनदे हन कि प्रभु दा इंतजार मुश्किल होई जंदा ऐ? इस मकसद दा इक्कै ही वक्त ऐ, कन्नै ओह् पूरे होने तक बधे दा ऐ। ओह् धोखा जां हताशा निं दिंदा। इ'यां तां इस च वक्त लगदा ऐ, रुकना पौंदा ऐ, कि'यां कि ओह् होई के रैंह्ग। ओह् अपने तय वक्त पर आनाकानी निं करंग, ओह् अपने तय वक्त पर ही पूरा होंग। ते समें दी मजेदार गल्ल एह् ऐ कि उसदा कुसै गी पता निं ऐ। सुनने च रूहानी लगदा ऐ। हां, गलांदा आं, वक्त पर तुसें गी मिलंग। हां, गलांदा आं, वक्त पर तुसें गी मिलंग। कन्नै असां एह् मन्नी के उत्साहित होंदे आं कि प्रभु दा वचन मिलेआ ऐ। पर सच तां एह् ऐ कि साकी हल्ले बी पता निं ऐ कि कि'यां कि कदें एह् प्रभु निं दस्सेआ। ओह् उन्हां पर साढ़ा भरोसा चांह्दे हन कि साढ़ा वक्त उं'दे हत्थां च ऐ। तुसां प्रभु दे कर्मां गी इक बच्चे च दिक्खना चांह्दे हन। ओह् जां बीवी जां मां जां प्यो, कन्नै कदें-कदें प्रभु, में निं जानदा, कदें दी फिकर ज्यादा ना करो। एह् सोचो कि इंतजार दे वक्त तुस किहो जेहा बर्ताव करंग। कि में इसगी फिरी आखां, जिस कन्नै सारेआं गी याद रहे, तुआकी तुं'दा मौका कदें मिलंग, उसदी परवाह ना करो। इंतजार करदे होए तुं'दा बर्ताव किहो जेहा होंग, एह् परवाह करो। प्रभु दे हर कम्म दे पिच्छे उं'दा इक मकसद ऐ। दिक्खो, उं'दा मन फुल्लेआ होआ ऐ। वचन 8, उसदा मन सिद्धा निं ऐ, पर धर्मी अपने भरोसे दे जरिए जिंदा रैंह्दा ऐ। हुन घमंडी बंदा आपूं चीजां गी करना चांह्दा ऐ, जेह्ड़ा कि काफी बुरा ऐ। असें इक हालात दिक्खे जित्थै प्रभु अब्राहम कन्नै सारा गी पुत्तर देने दी आशीष दित्ती, कन्नै उस च जरूरत तो ज्यादा वक्त लग्गे दा हा। फिरी उन्हां ने कुछ मसूस होया, उन्हां ने इक योजना बनाई कन्नै इस्माइल होया, जेह्ड़ा उं'दे शरीर तो बनेआ इक बच्चा हा। ओह् रूहानी कताब दी पूरी आज्ञा दा प्रमुख ऐ, साढ़े कर्मां तो प्रभु कन्नै रिश्ता बनाने दी साढ़ी कोशिश दा। कन्नै आखिर च इसहाक आया, जेह्ड़ा प्रतिज्ञा दे मताबक पुत्तर हा। इस्माइल दा मतलब ऐ लड़ाकू मनुक्ख, इसहाक दा मतलब ऐ खुशी। तुस साढ़े कन्नै चली के आनंद कन्नै खुशी पाओ जां फिरी हर वक्त लड़दे रहो। एह् उस पर निर्भर करदा ऐ कि तुसां हर मसले गी सुलझाई के अपनी जिंदगी जीना चांह्दे ओ जां तुसां प्रभु दा इंतजार करदे होए प्रभु दे स्हेई कर्मां गी उं'दी क्षमता दे मताबक करने दिंगे। रूहानी कताब इब्रानियां 10 च दित्ता ऐ कि असां डरी के पिच्छे हटी जाइए, तां प्रभु कदें खुश होंग, कि ओह् स्हेई वक्त पर आंग। कन्नै इस बीच ओह् नेईं चांह्दे कि अस अपना हियाब छड्डिये। ओह् चांह्दे हन कि असां रस्ते पर चलदे रेहिये। हुन मिगी यकीन ऐ कि इत्थै तुसां चों केई लोक उत्थै हन जिसगी में गुमसुम साल गलांदी आं, जां शायद तुसां इ'यां सोचो कि इक तूफान दे बिच नाव च ओह् जित्थै यीशु बी उत्थै होए हन, कन्नै तुंदी समझ निं आवा दा ऐ कि ओह् तुसां गी आखर कुछ गलाए दे कैं निं न, तुसां कुछ बोलदे कैं निं? में प्रभु गी कुछ आखे दी ही कुछ सालां पैह्लें, "प्रभु, में निं जानदी, इक अरसे तो में कुछ निं सुनेआ।" जानदे ओ, तुसां कुछ निं करे करदे हे। कन्नै मेरे मन च गल्ल आई कि कुछ खबर ना होने दा मतलब ऐ खरी खबर। में सोचेआ, "प्रभु दा गुणगान होए, जेह्ड़ा करे दी आं, उस च चंगी लग्गे करदी आं।" जे अरसे तो प्रभु कन्नै कुछ निं सुनेआ, तां आखरी बार जेह्ड़ा सुनेआ हा, उसी करदे रहो। आमीन। जे प्रभु कुछ बी करना चांह्दे हन, तां ओह् आपूं ही करी देंगे। ओह् आपूं ही साकी दस्सी देंगे कि साकी केह् करना चाहिदा ऐ। प्रभु दा हर मर्द जां जनानी, जि'यां रूहानी कताब च दिखदा ऐ, उं'दे राज च जरूरी कम्म करने आह्ला, मेरे जानने आह्ला, जां जिन्ने अपने जीवन च बड़ा मौका पाया होए, उन्हां गी बी झेलना पेआ, जिसगी में गुमसुम साल गलांदी आं। प्रभु मिगी सेवकाई च बुलाया। 1976 च, शायद ओह् म्हीना हा मार्च जां अप्रैल दा। उन्हां मेरी जिंदगी गी असरदार तरीके तो छूहेआ, तां में फरवरी च उन्हां गी बुलाई दी ही। कन्नै पैह्लें तो ज्यादा पक्का मेरा रिश्ता प्रभु कन्नै होर सुच्चा होई गेआ। जिसलै कि में गिरजा जाने आह्ली मसीह ही, प्रभु गी जानदी ही, पर एह् गलांगी कि खरी तरह निं जानदी ही में। कि'यां कि इक फर्क ऐ, प्रभु गी जानना उं'दे वचनां पर चलना ऐ, उं'दे अनुभव लैना, कन्नै उं'दी आज्ञावां दा पालन करना ऐ। में अपनी पैह्ली सिक्खेआ गी सुनेआ, उस वक्त कैसेट टेप होए करदी ही। उस स्नेह दा नांऽ हा दूजी तरफ जाना। कन्नै में कुसै गी मेरी दिलचस्पी जगाए होए इक वचन पर पूरे घैंटे बोलदी निं सुनेआ हा। साढ़े वचन लंबे निं हुंदे हे, प्रवचन छोटे होए करदे हे। हैरानी दी गल्ल एह् ऐ कि कुसै पूरे घैंटे मेरी दिलचस्पी गी बनाए रक्खेआ। खैर, बैड बछांदे होए मिगी प्रभु दा बुलावा आया। मजेदार एह् ऐ कि तुसां अपना कम्म करदे र'वो, कन्नै प्रभु जिल्ले चांह्दे हन, ओह् तुसां गी दस्सी देंगे। में बैड बछाए दी ही, फिर मिगी दस्सेआ कि कोई आवाज सुनी, जां ख्वाब दिक्खेआ, जां नजरिया साफ होया लगदा ऐ। में इस तरह समझा दी आं कि मेरे अंदर जोर दा मन होया, इक उत्कृष्ट इच्छा तो भरी गेई, कन्नै जेह्ड़ी गल्ल में सोची, कन्नै प्रभु ने मेरे मनै च भरी दित्ती, कुसै दिन में पूरी दुनिया च जाई के वचन सखांग, कन्नै बड्डी जेही सेवकाई होंग सिक्खेआ देने आह्ली प्रभु बारै लोकां गी। हुन में गलाना चांह्दी आं कि तां तो अज्ज तक, जिस च केई-केई साल लग्गे, कन्नै ओह् इच्छा मेरे मनै च ही ऐ। इच्छावां प्रेरित करदियां न, इच्छावां दौड़ांदियां न। जे मजबूत इच्छा हो तां असां कुछ बी करी सकदे आं। इस आस्तै एह् गलाना बेवकूफी होंग, खैर, मेरे तो एह् निं होंग, कन्नै ओह् एह् निं होंग, ओह् निं होंग, एह् एहो जेहा इकदम निं होंग। एह् साफ घर दी मजबूत इच्छा होए तां उसगी तुसां साफ करंग। कर्ज तो निकलने दा पक्का इरादा होए तां तुसां इकदम निकली जांग। तुस मेरी गल्ल दा बुरा ना मन्नो, में कुसै गी दुखी निं करना चांह्दी, पर कसरत करने दी इच्छा होए तां तुस ओहो जेहा करंग। जे तुसां च स्वस्थ कन्नै सुडौल शरीर दी चाहत ऐ तां तुस ओहो जेहा बनांग। साकी ब्हाना करना छड़ना होंग, कि'यां कि साढ़े ब्हाने बार-बार साकी इक्की प्हाड़े पर दौड़ांदे रैंह्दे हन। हैरानी होंदी ऐ ना कि इच्छा कुत्थै तक लेआई ऐ। इन्ना कुछ 30 सालां च मिगी लगदा हा, में निं करी सकदी, एह् निं करी सकदी, ओह् निं होई सकदा। खैर, में सोचेआ, होंदा केह् ऐ, एह् सारा कुछ तौले ही होई जांग, कन्नै फौरन सफर पर चलने आह्ली सेवकाई मिली जांग। पर असलियत एह् ऐ कि 5 साल तक में घरै पर ही घट्ट प्रैक्टिस कन्नै सिक्खेआ दित्ती। 25 लोक सेवकाई दी त्यारी दे आस्तै मिगी मेरा कम्म बी छड्डना पेआ। कन्नै मेरे इस बलिदान तो प्रभु साढ़ी माली हालत च चमत्कार करंग। फिर बी 6 साल तक सब दे आस्तै साकी प्रभु च भरोसा रक्खना पेआ। साढ़े खर्चें आस्तै साकी हर म्हीने इक चमत्कार चाहिदा होंदा हा। में निं गलाया कि इक हफ्ता, 2 हफ्ते, में गलाया 6 साल। 6 साल कन्नै एहो जेहा बी वक्त आएगा जेह्ड़ा समझ ही निं आंदा हा, कोई मतलब ही निं बनदा हा। में सोचेआ बेही के, खैर, तुसां मिगी बुलाया कन्नै में एह् बलिदान करे करदी आं, तां तुसां मदद कैं निं करदे? में रोने लगदी, कन्नै हार मन्नी के बौही जंदी, कन्नै फिरी उट्ठी के करने लगदी। मिगी एहसास हा कि वचन सखाने आस्तै में मूंह खोह्लेआ तां प्रभु मेरा अभिषेक कीता। जानदे ओ, तुसें गी कुछ करने दा अभिषेक मिले तां सारा कुछ आसान होई जंदा ऐ। में कदें प्रचार करन दा सबक निं सिक्खेआ हा, प्रवचन गी जमा के देना निं सिक्खेआ हा, कदें कुसै तरीके दा बिजनेस कोर्स निं कीता हा, जां कुसै ने सिक्खेआ निं सिक्खी ही कि इसगी कि'यां करिए। में एह् दस्सना चांह्दी आं कि मेरा मूंह खोह्लदे ही प्रभु दा तोहफा मेरे जरिए कम्म करने लगदा हा। कैंह् कि में कोई कोर्स निं कीता हा, कुछ सिक्खेआ निं हा कि इसगी कि'यां करिए, तां में एह् दस्सना चांह्दी आं कि मेरा मूंह खोह्लदे ही प्रभु दा तोहफा मेरे जरिए कम्म करन लगदा हा। कन्नै दूजेआं दी तरह मेरे आस्तै एह् बहुत बड्डी हैरानी दी गल्ल ऐ। 5 साल, कुछ दिन बी नेईं, 5 साल तक इक दंपति गी घरेलू रूहानी कताब सखांदी रेही। उसदे आस्तै कोई पैहे निं मिले। उं'दे जाने दे बाद घरै दी सफाई च मदद करने आस्तै कोई निं होंदा हा। लोकां गी शकैतां, बुदबुदाने, झुंझलाने दा मौका मिली जंदा हा। हां, रूहानी कताब दी प्रैक्टिस च बी, पर ओह् आंदे रेह्। उ'न्नै आना निं छड्डेआ। ओह् लगातार शिक्षा वास्तै आंदे रेह्। कन्नै में प्रचार करदी रेही। फिरी 5 साल्लां बाद प्रभु ने गलाया, "दिक्खो, कुछ नमां करदा हां।" कन्नै में सोचेआ, "वाह, गल्ल बनी गेई ऐ।" खैर, 1 साल तक में बेही रेही, जि'यां प्रभु करीने तो इक खाने च रक्खी दित्ता, जित्थै में कुछ निं कीता हा। तां में कन्नै उस साल दे अंदर शैतान मिगी यकीन दिलाई दित्ता कि में सेवकाई बगैरा छड़ी के इक घरेलू जनानी दी तरह जीना ऐ। तां मिगी मेरी पड़ोसन ने सलाई सखाना चाही, कन्नै में घरै दे पिच्छे डेव तो टमाटर लगाने दी गल्ल कीती। में टमाटर उगाने कन्नै शौहर दे कपड़े सिलने दी जाया करदी ही। कन्नै ओह् पूरा साल एकदम खराब गुजरेआ। टमाटर तो नफरत ही। नफरत तां मिगी कपड़े सिलने तो बी ही। में डेव आस्तै हाफ पैंट सिलेआ, कन्नै पूरा होने दे बाद कुछ इस तरीके दी सिलाई कीती कि उसदी जेब पैंट तो ज्यादा लंबी निकली। सो कुछ तुसां जिसदे आस्तै अभिषेकित निं ओ, उसगी छड़ी के ओह् कैं निं करदे जिसदे आस्तै अभिषेकित ओ? टमाटर चुनने दा वक्त आया, डिब्बे दा उपकरण तां हा, राती च काले कीड़ेआं दा झुंड आया, काले ही होंग, कि'यां कि टमाटर च काले छेद हे। टमाटर बिल्कुल ही खराब होई गे हे, कन्नै मेरे टमाटर बिल्कुल, बिल्कुल खराब होई गे। कन्नै में फौरन दो-चार घर छड़ी के उसदे बाद आह्ली पड़ोसन गी आवाज दित्ती, कन्नै फिरी में गलाया कि में सारे टमाटर खराब होई गे हन, उ'नें गी किन्नी कीड़ेआं ने खाई लित्ता ऐ, कुछ काले-काले कीड़ेआं ने। ते ओह् दौड़ी के बाहर आई कन्नै मिगी बोली, "मेरे टमाटर तां स्हेई हन, उ'नें गी तां कुछ बी निं होया।" मिगी प्रभु पर बड़ा गुस्सा आया कि प्रभु, तुसां मेरे टमाटरां गी कैं निं बचाया? तुसां उ'नें दी रक्षा कैं निं कीती आई के? उ'न्नै गलाया, "तुं'दे टमाटर बचाने दा मेरा फर्ज निं ऐ, में तुसें गी टमाटर उगाने आस्तै निं गलाया।" तां ओह् पूरा साल बेवकूफी भरा हा, कन्नै में सोचेआ, "कुछ निं होए दा, कुछ निं होए दा हा।" पर जानदे ओ के कुछ तां होए दा हा, कि'यां के में उस साल सिक्खेआ कि मिगी अगले चरण पर पुज्जने आस्तै सिक्खना हा, मिगी दूजेआं कन्नै तुलना निं करना सिक्खना हा, कन्नै एह् मसूस निं करना कि मिगी अपनी बजाए कोई होर होना चाहिदा ऐ। जेह्ड़ा कुछ बी होए करदा हा, मिगी दुनिया दी सोच दी तरह आम निं बनना हा। मिगी प्रभु दे पिच्छे जाना हा, कन्नै प्रभु चाहे तां मिगी उन्ना ही ज्यादा अनोखा बनने दी जरूरत थी। प्रभु उस साल तक इन्ना कुछ कीता, पर मेरी हालात आस्तै कुछ निं कीता। उन्ना मेरे अंदर कुछ कीता। कन्नै जे तुसां निं सोचदे कि तुं'दे जीवन च कुछ होए दा ऐ, तां शायद इस आस्तै कि तुसां अपनी हालात दे चारों तरफ दिक्खे करदे हन। शायद तुं'दे अंदर जेह्ड़ा होए करदा ऐ, उसगी दिक्खना चाहिदा ऐ। गुमसुम साल्लां च तुं'दा बर्ताव तुं'दे भविष्य गी तय करदा ऐ। बस तुसें गी जिंदगी च बुलावा आने पर तुसां उसदा जवाब देओ। एह् जरूरी नेईं ऐ। केई बुलाए गे, कुछ चुने जंदे हन, उसदी कीमत अदा करनी पौंदी ऐ। सारे उसगी चुकाने दी इच्छा नेईं रखदे। यीशु साढ़े उद्धार आस्तै कीमत चुकाई ऐ, पर जे प्रभु दी आशीष चांह्दे ओ तुस, जेह्ड़ी साढ़े जीवन च उसदी सुच्ची रूह दी मौजूदगी ऐ, तां कीमत चुकानी पौंदी ऐ। तुसां गी अलग तरीके कन्नै जीना पौंदा ऐ, उस तरीके तो नेईं जि'यां तुस जिये करदे ओ हाले तक। कन्नै प्रभु गी तुआकी सखाना पौंदा ऐ। उन्हां चों हर चीज च तुसां उसी सभा च निं सिक्खी सकदे, उसगी तुसां कुसै कालेज च निं सिक्खी सकदे, उसगी तुसां गी प्रभु कन्नै सिक्खना होग। कन्नै सिर्फ उन्हां कन्नै जेह्ड़े अनमोल सबक जेह्ड़े में सिक्खे, ओह् कराने दी दुकान जेही जगह पर सिक्खे। उस च जाने दा वक्त मेरे अल निं हा, पर प्रभु जित्थै हन, ओह् ही तुसां गी सखांगे। यीशु दे गुमसुम साल हे। लूका 2:21, जिल्ले 8 दिन पूरे होए, कन्नै उसदे खतने दा वक्त आया, तां उसदा नां यीशु रखेआ, जेह्ड़ा सुर्गदूतां ने उसदे पेट च आने तो पैह्लें ही रखेआ गेआ हा। कन्नै जिल्ले मूसा दी व्यवस्था च उं'दे सुच्चे होने दे दिन पूरे होए, तां ओह् उसगी यरूशलेम लेई गे कि प्रभु दे सामने लेआइए। इत्थै यीशु ऐ, ओह् 8 दिन दे हे, कन्नै जे तुस वचन 39 पर जंदे ओ, तां उत्थै एह् दित्ता ऐ, कन्नै जिल्ले ओह् प्रभु दी व्यवस्था दे मताबक सब किश निपटा दा हा, तां गलील अपने नगर नासरत फिरी चली गे। में आं लूका 2:39 कन्नै वचन 40, कन्नै बच्चा बधदा कन्नै ताकतवर होंदा कन्नै अकलमंद बी होंदा चलेआ गेआ, कन्नै प्रभु दा अनुग्रह उस पर हा। तां असां 8 दिन दे यीशु गी दिखदे आं, कन्नै दिलचस्प एह् ऐ कि 12 साल दा होने तक रूहानी कताब तो उन्हां इक वचन बी निं सुनेआ हा। कन्नै रूहानी कताब गलांदी ऐ कि ओह् बधे, उफ, बधने दी परेशानी, ओह् हर तरह बधे, ओह् अकलमंदी च बधे, ओह् कदे च बधे, ओह् रूहानी ताकत च बधे, प्रभु दे अनुग्रह च बधे, कन्नै मनुक्ख दे रूप च। जिल्ले ओह् 12 सालां दे हे, जिल्ले ओह् 12 सालां दे हे, वचन 42 च, तां ओह् रूहानी रीति मताबक यरूशलेम गए। कन्नै जिल्ले ओह् वापस मुड़ने लग्गे, तां यीशु यरूशलेम च रेही गेआ, कन्नै एह् उसदे मां-प्यो बी निं जानदे हे। उन्हां उस दिन पूरा पड़ाव कीता, जिल्ले उन्हां गी पता लग्गेआ कि घर वापस होंदे होए यीशु उं'दे कन्नै निं हा। ओह् कुसै होर मां-प्यो दी तरह परेशान होई के उसगी तोपने लग्गे। कन्नै जिल्ले ओह् मिले, वचन 46, 3 दिनां बाद उन्हां गी उसगी उपदेशकां दे विच बहे, उं'दी सुनदे कन्नै उन्हां तो सुआल पुछदे पाया। कन्नै जिन्ने उसदी सुने करदे हे, ओह् सारे उसदी समझ तो कन्नै उसदे जवाबां तो बड़े हैरान हे। उं'दी जिंदगी च प्रभु दा हत्थ पैह्लें ही हा। वचन 48, तां ओह् उसगी दिक्खी के हैरान होए, कन्नै उसदी मां ने गलाया, "ए पुत्तर, तू साढ़े कन्नै एहो जेहा बर्ताव कैं कीता? दिक्ख, तेरे प्यो कन्नै में कुढ़दे होए तुसां गी तोपदे हे।" उन्नी उन्हां गी गलाया, "तुसां मिगी कैं तोपदे ओ? कैं निं जानदे कि मिगी अपने प्यो दे मकान च होना चाहिदा ऐ?" फिरी बी मिगी कुछ मजेदार मिलेआ। उसदे प्यो दे कारोबार च हल्ले उसदे जुड़ने दा बेला निं आया हा, कन्नै ओह् उसगी घरै लेई गे। "दिक्ख, तेरे प्यो कन्नै में कुढ़दे होए तुसां गी तोपदे हे।" उन्नी उन्हां गी आखेआ कि तुसां मिगी कैं तोपदे ओ? कैं निं जानदे कि मिगी अपने प्यो दे मकान च होना चाहिदा ऐ? उसदे प्यो दे कारोबार च हल्ले ओह्दे जुड़ने दा वक्त निं आया हा, कन्नै ओह् उसी घरै लेई गे। कन्नै ओह् उत्थै 18 सालां तक रेहा। कन्नै रूहानी कताब गलांदी ऐ कि ओह् बधदे रेह्, तां जिन्ना चीजां च तुं'दा यकीन ऐ कि तुसां की करनियां चाहिदियां, उन्हां च करने च कोई पाप निं ऐ। तां जिसलै तुं'दी जिंदगी च प्रभु दा बुलावा आए, तां तुसां उत्साहित होई जाओ, पर चौकन्ने रैह्ना कि उन्हां के दैहिक रूप च प्रभु दे वक्त तो पैह्लां निं करना। में केह् गलाया करदी आं, कुसै दी समझ च आया करदा ऐ? दस्सो मिंजो, कोई समझे करदा ऐ? तां वक्त तो पैह्लां जन्म होना आसान ऐ जां इन्ना हताश होई जाना कि सारा किश सुट्टी-साट्टी के हार मन्नी लैंदे ओ? तुसां की कुछ गलाना चाह्न्नी आं, हार मन्नने च कुछ खास काबलियत निं ऐ, कोई बी करी सकदा ऐ। पर तुं'दे जीवन च रूहानी ताकत ऐ जेह्ड़ी एहो जेही कम्म करांदी ऐ जेह्ड़े आम लोक निं करी सकदे। हुन शायद तुसां ओह् सब झेली के सुनने की त्यार ओ जेह्ड़ा में सुने करदी आं, उन्हां दो अक्खरां दे विच जेह्ड़े ओह् बधे। पर में ओह् दर्द जानदी आं। 12 सालां दा लंबा इंतजार, 8 साल दा कन्नै 12 साल दा। कन्नै में सोची सकदी आं कि ओह् अपने प्यो दा कारोबार चलाने आस्तै किन्ने उत्सुक हे। फिर बी ओह् घरै चली गे। जरा वचन 51 गी दिक्खो, तां ओह् उं'दे कन्नै गेआ, कन्नै नासरत च आया। एह् मिगी चंगा लग्गेआ ऐ, कन्नै उं'दे बस च रेहा। दिक्खा, असां चों कुछ गी बस च रौह्ना सिक्खना पौंदा ऐ, अफसरां दे थल्ले, खासकर जिसलै प्रभु साकी कुसै दूजे पर हक जमाने तो पैह्लां दिंदा ऐ। में इत्थै आं, तुसां कन्नै गल्ल करंग, कि'यां कि सिर्फ तुसें ही एह् समझी सकदे ओ। ओके, अज्ज बगावत दुनिया दी सब तो बड्डी समस्या बनी चुकी ऐ। मतलब, कोई निं चांह्दा कि दूजा कुछ गलाए। सारे अपने तरीके तो कम्म करना चांह्दे हन। उं'दा अपना कारोबार होए, अपनी जिंदगी जीना चांह्दे हन, अपने मुताबक कम्म करन, जेह्ड़ा करना चाहे ओह् करन, जेहो जे चाह्न कपड़े पान। जानदे ओ, कोई नियम निं, कोई कायदा निं। मिगी केह् करना ऐ, मिगी निं दस्सो तुसां। फिरी उसदे बाद अद्धे वक्त उसगी रूहानी बनना चांह्दे ओ। खैर, जानदे ओ, जिसगी पुत्तर आजाद कीता होए, ओह् आजाद रैंह्ग। मिगी बस रूह निर्देशित करे करदी ऐ। नेईं, जे रूह कन्नै निर्देशित होए दे ओ, तां दूजे दे बस च रैह्ना जानदे। तुसां गी बधना होंग। सचमुच तुसां गी बधना होंग प्रभु दे राह च। कन्नै सारे गलाओ, "हुन बधो, बधो।" असां गी उन्ना बधना होंग, असां अपने अफसरां दी गल्ल मनिए, चाहे असां नेईं करना चांह्दे, चाहे असां उन्हां कन्नै सैह्मत निं आं। कन्नै में पाप दे बारे च निं गलाए दी आं, चाहे असां उन्हां कन्नै सैह्मत निं आं, पर साकी हसदे होए कन्नै चंगे रवैये कन्नै करना ऐ। कन्नै इक मिंट आस्तै रुको, मेरी गल्ल हल्ले पूरी निं होई ऐ, क्योंकि साकी उं'दे पुट्ठ पिच्छे गल्लां करनियां नेईं चाहिदियां न। हुन सोचदी आं कि में बस गै मम्मी दी तरह सारियां गी समझावां। दिक्खो, प्रभु दूजा कम्म कीता। मेरी सेवकाई दे अगले चरण च में शैह्र दे गिरजा च कम्म करने लगी। ओह् नमां जेहा गिरजा हा। तां में 36 साल्लां दी ही, कन्नै उस गिरजे दा फादर 26 साल्लां दा नौजवान हा। कन्नै ईमानदारी तो 26 कन्नै 36 दा होने पर तुसां कुछ ज्यादा निं सिखदे, कैं तुसां सब जानदे ओ, पर कुछ बी निं जानदे। पर में इत्थै मूंह फट आक्रामक जनानी ही जिसगी प्रभु गिरजा च लित्ता हा, कन्नै ओह् नौजवान जिस च मेरे जि'यां ही व्यक्तित्व हा, कन्नै इ'यां ही गलांग कि साढ़ी अनबन सालां तक चलदी रेही। पर उन्नी कन्नै उसदी बीवी आशीष दित्ती, कन्नै मिगी जनानियां दे रूहानी कताब प्रैक्टिस करानी दित्ती, जिसदी मिगी गिनती हर हफ्ते 400 होई गेई। फिरी असां रेडियो दे इक स्टेशन पर आने लग्गे। फिरी आखिर च 5 साल्लां बाद प्रभु गलाया, "हुन वक्त ऐ जाने दा, उत्तर, दक्खन, पूर्व कन्नै पश्चिम।" कन्नै उसदे बाद तां इतिहास रचेआ गेआ। तुसां सारे ही जानदे ओ, इक रेडियो स्टेशन बनी गे, कन्नै आखिर च 150, कन्नै फिरी असां हफ्ते च इक बारी टीवी पर आए, कन्नै फिरी रोज, कन्नै हुन चलदा ही रेहा, बधदा ही गेआ। कन्नै अज्ज इत्थै आं 35 साल्लां बाद, पर गलाई निं सकदी कि इत्थै दा वक्त पाने आस्तै मिगी केह्-केह् करना पेआ। कन्नै बेही के एह् गलाना आसान ऐ, खैर, जायस जेही सेवकाई मेरे हाल हुंदी। मंगने तो एहो जेहा कुछ निं मिलंग। खैर, काश में बी उस जनानी जि'यां दिखदी जिस च 4% फैट ऐ। खैर, उसगी बी एह् सोचने निं मिलेआ होएंग। यार, काश में 69 सालां च बी डेव मायर जि'यां ही सोह्ना लगदा। खैर, उ'नें गी एह् सोचने तो निं लब्भेआ। ओह् 50 सालां तो कसरत करे करदा हा, स्हेई खांदा हा। ओह् खुश ऐ, ओह् कम्म निं करदा हा, ओह् लोकां आस्तै आशीष ऐ। में तुसां गी कुछ दस्सना चांह्दी आं, प्रभु दे दस्से मताबिक कम्म करने तो तुसां उन्ने ही सोह्ने कन्नै घट्ट उम्र दे दिक्खने लगदे ओ। इक चीज मिगी सखानी पेई। कि अफसरां दे बस च खरे रवैये कन्नै कि'यां आइए, जिसलै मिगी निं लगदा हा कि मिगी सब स्हेई गलाया गेआ ऐ। भले ही मिगी निं लग्गे कि मेरे कन्नै इंसाफ होया ऐ, कन्नै एह् मिगी मूंह पर स्माइल रक्खी के सिक्खना हा, दिल च इक चंगा रवैया रक्खी के, कन्नै मिगी सिक्खना हा कि कुसै तो अपने अफसर दे बारे च बुरियां गल्लां निं गलानियां हन। ओह् होई सकदा ऐ कि मिगी जिल्ले तक यकीन निं हुंदा ऐ कि तुस समझे ओ, तां तक इत्थै रुकदी आं, कन्नै अग्गें बधना बी इ'यां बेकार ही ऐ। तां पैह्लें इसी गल्ला समझो। तुसां चों किन्ने अफसरां दे बस च हैन जिन्हां कन्नै तुं'दे गी सैह्मत होने च मुश्किल होंदी ऐ। खैर, उत्थै दिक्खो, तुसां बुरे बर्ताव दे बाद बी टिके होए ओ। में दसदी आं कि प्रभु उस तो तुसां गी केह् सखांगे? ओह् सखांगे कि अफसर बनने पर बुरा बर्ताव ओह् तां कि'यां मसूस होंदा ऐ। तां ओह् तुसां उन्हां कन्नै अपने जि'यां बुरा बर्ताव नेईं करंग। तुआकी कुछ दस्सां कि सरप्राइज, प्रभु अपने कर्मां गी जानदे हन। में तुं'दे भविष्य आस्तै अपने ख्वाब उम्मीदां जरिए गी ना छड्डने दा उत्साह देना चांह्दी आं। भले ही तुं'दी उम्मीद तो कुत्थै ज्यादा तुसां गी इंतजार करना पए, यकीन रक्खो कि प्रभु तुं'दी जिंदगी च कम्म करे करदे होए कन्नै स्हेई वक्त गी जानदे हन, कन्नै उस वेले करग। में दस्सना चांह्दी आं कि प्रभु तुसां कन्नै प्यार करदे हन, चांह्दे हन कि तुं'दा अज्ज दा दिन वधिया बीते, कन्नै तुं'दे गी प्रभु दी आशीष मिले, तुं'दा भला होए। तुआकी शायद पता बी नेईं कि तुस जॉयस मायर मिनिस्ट्रीज वास्तै किन्ने खास ओ। तुआडी कदर करदे आं, सो कि अपने दोस्तां कन्नै भागीदारां दा शुक्रिया बी करदे, जिन्ना करके दुनिया च सब करना मुमकिन होई सकेआ। अस मिली के भुक्खेआं जो खुआंदे, गरीबां जो कपड़े दिंदे, कन्नै देशां जो भली खबरां देआ दे। कृपा करिके अज्ज ही jmmindia.org पर साकी संपर्क करो। प्रार्थना ते निवेदन वास्तै, जॉयस दी सभाओं दा टाइम टेबल देखने आस्तै, कन्नै भागीदार बनने आस्तै, जो अस सारी दुनिया च मसीह दा प्यार बंडदे हां। हुणे दिक्खे प्रोग्राम दे प्रायोजक हन जॉयस मायर मिनिस्ट्री दे मित्र ते भागीदार।